मुंगेली लोरमी क्षेत्र के ग्राम पंचायत दरवाजा के आश्रित ग्राम कंसारी गांव के मीना जायसवाल के निजी जमीन ला गांव के ही कुछ लोगन मन लाठी के बल म जमीन ला कब्जा करत हे अउ 2 दिन पहिली खेत ला पाटे बर जेसीबी ले दूसर खेत के माटी ला लाके पाटे हे। अउ जब अब जमीन ला कब्जा करइया लोगन मन के ऊपर शिकायत खुड़िया चौकी म करे गइस, त कार्रवाई नइ करे गइस। टीम ह मोर जमीन ला कब्जा कर चुके हे, 30 डिसमिल जमीन हे। ए दे सामने रोड ऊपर हे। कतेक कन हे? कब ले रहे? भादो में ले हंव। और अभी कब्जा? अभी मोर कब्जा रहिस हे, तेला डंडा के बल म ओ कब्जा कर ले हवय। कौन कब्जा करे? सलीम मलीम। एखर बर आप मन रिपोर्ट करे हव? कई घांव रिपोर्ट करथंव, कोई कार्रवाई नहीं होय, मोर कागज जांच नहीं मानय, न सीमांकन लगा हंव तेला मानय, न कुछ ला नहीं मानय। अभी ये चौकी प्रभारी। कौन से चौकी? खुड़िया। एखर बर अउ एसडीएम उसडीएम साहब ले का कुछ शिकायत करे हव? अभी नहीं गे हन कोखरो मेरा। पटवारी वटवारी मन ल बताए हव? बताए हंव तो वो बोलत हे, आईआर बोलिस हे, मैं तो नाप के दे चुके हंव, अब वो कालू सीमांकन लगावय अउ नपवावय, अइसे कहत हे। मैं एक ठा जमीन ल के के बार नापहूं बोलत हे। नाप के, लेकिन आप मैं डंडा धरे बइठे, जेसीबी चलत हे, डोजर चलत हे, ट्रैक्टर म थाना वाले में जाथंव त रिपोर्ट दर्ज नहीं कराय, 3 दिन म रिपोर्ट दर्ज, एक ठा कागज देइस हे। थाना वाले मन? नहीं मांगे हे। हमरे अपन जमीन म केस हो रहिस। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।